खतम, मगर ए दे चुहिस हे, हमन लोटिया कर दतइस हे। ओ पैना दे हे, तैनो ठे भी चुहत हे संगवारी हो, काबर के हमन पलटाए नहीं हन। हमर घर खपरा नहीं हे, तो हमन खपरा नहीं बनाए संगवारी हो, हमन लकड़ी के प्रॉब्लम हवे, काबर के हमर घर लकड़ी नहीं मिले, ओकर सेती हमन खपरा नहीं बनाए हन। कटहर टोरे बर। ये ह भात रांधा हे संगवारी हो, आज सुबह से पानी गिरत हे, काबर हमर मैनू तो आगू चल दिस संगवारी हो। ये हर कटहर टोरही त मैं दिखाहूँ। आज सुबह से पानी गिरत हे संगवारी हो, कखर कखर गाँव में पानी गिरत हे, तेन ह कमेंट करके जरूर बतइहा। देख सकता रास्ता भी गिल्ला होगे हे हमर रेंग फिटिंग वाले। काबर के दे हमन कटहर टोरत ही, काबर के गौरेला के साग तो एकदम से महंगा हे संगवारी हो, टमाटर 100 रुपया किलो, अउ भी साग उन मन से 100 से कम नहीं है। तेकर सेती आज हमन कटहर के सब्जी बनाबो। आप मन के ओकर बताइए, सब के ओकर होही, मतलब कि है ना, सब गाँव तो होही महंगा टमाटर, वो भी सब। हट। देखो संगवारी हो, हमर कटहर पक गए हे, पक्का कटहर हे, गजब पाक थे कटहर तो भाई। ले, छक्का हो गए, माने जाओ। मैं है ना, आप मन से कि आप मन कमेंट करके जरूर बताओ, ये है कटहर तोड़ के ले आइस हे संगवारी हो, देख सकता पक्का हे दे है ना। जरूर संगवारी हो, हमर ब्लॉग कहाँ कहाँ जाथे संगवारी हो, तेन ह कमेंट करके बताइए। अभी हमन फिलहाल तो कटहर चान लेथी, कटहर के सब्जी बनात संगवारी हो। आप मन ल तो बताए हूँ सब्जी के कितना रेट हे साग भाजी के, काबर कि हमन खरीद के खा नहीं सकी, इतना रेट हे। हमन के लिए नो हे अभी के साग सब्जी, गरीब मन खाए नहीं सके अभी। 100 रुपये किलो। देखत हे। अभी हम चानत, चल दिखाऊँ संगवारी हो। अभी यहाँ धो गए हे दे। पानी गिरत हे संगवारी हो, अभी फिर से स्टार्ट हो गए, है ना? पानी ये दे चानत कटहर। कौन कौन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताइए ये कटहर की सब्जी। आप मन कैसे बनात हो भाई? हम मन तो गाँव में थोड़ी थोड़ी नून मिर्चा डाल लेथी, तो हम बना लेथी। देख सकते हो। कई ठी गिरा दी त तू। देख सकते हो संगवारी हो, कई ठी गिरा दी से है ना। ये तो गोड़ में चपटही। दूरे में कर दे। कितना निकलथे? पूरा वो भर रथे लठ लठ, तो घर का पूरा घुसेर डाल दे लठ लठ। संगवारी, इसमें लठ ज्यादा रहता है, लठ। लठ कहते हैं कि रठ। हैं? का कथे ना बता ना, एकदम चिपक जाथे लठ। हमन तो गाँव में लठ कथी संगवारी हो, आप मन का कथा, तेन हम कमेंट करके बताओ। फेविक्विक, फेविक्विक कहथे, ये दे। हमन नहीं कहा नहीं, ये ना कथे। फेविक्विक डरा है कि चिपक जात है। चला दिखात हूँ मैं पीछे कैमरा से। मगर बेंदरा गजब आथे, काबर के दे आमा पेड़ है, देख सकत हो, ये आमा मा चढ़ जाथे संगवारी हो, सीधा छानी मा ले कूदथे, ओहू मा पूरा झुंड, पूरा अपन 11-12 झन रथे संगवारी हो, अउ कोई भी ला नहीं डरावे उमन, खाली गुल्ला का डराथे, गुल्ला नहीं आथे तब उन मन भागथे संगवारी हो, या फिर पथरा उथरा कोई भी अपन ढलियात रहो, उन मन नहीं डरावे, गुल्ला का बस का डराथे संगवारी हो। ओकर सेती हमर घर चूहे लागे, काबर कि पूरा बेंदरा आके हमर छानी मा कूदथे, है ना? देख सकत हो, ये ह न पसावत हे, हूँ कहत हे, हूँ कहत हे। कखर कखर घर बेंदरा कूदथे संगवारी हो, कखर छानी मा कूदथे, तेन हर कमेंट करके बताइए, काबर के हमर छानी मा तो कूदथे भाई, डरावे नहीं उन मन, है ना? हाँ, हाँ, हमर छानी में बहुत कूदथे, काबर के एक भांवर रुख हे संगवारी हो। छोटे छोटे चान ना। कितना छोटे चान ना। छोटे चान। हाँ, टूट जाए। इतना आसानी से। चला, हम मन कटहर साग रांध लेथे, तब दिखाथे संगवारी हो।